दुनिया का बेरा ना लागता, किस में जान की सै। के बात, के हो गया? हो गया के, छोरा ना ब्याया था, जिब तै न्यू कह थे, अक कद ब्याह होगे, कद ब्याह होगे, उम्र लिकड़ती जा सै। फेर ईब तो छोरा भी ब्याह दिया, ईब के कहे सै? ईब तो बस पूछे ए ना, ईब न्यू कह सै, बहू यो ना ल्याई, बहू वो ना ल्याई, बहू ये ना ल्याई। देख भागवान, कहण दे कहणिया नै, म्हारै बहू आगी ना, सब किमे आ गया। इसनै तू बेटी की ढाळ राख अर मौज ले। सही कह सै। माँ, मेरा बाबू तो सही ए कहा करे, पर तेरे कई बात समझ में ना आती। हाँ बेटा, तू भी बाबू की पूरी सपोर्ट करे सै। ना माँ, न्यू मत कह, मन्नै तो दोनों बराबर सो, पर मैं तो न्यू कहूँ सूं कि इसे माँ बाप सब नै मिलो। ले, इस बात पे चा पियो तम। किस से चा? देख या ल्याई मंजू बेटी। ओहो हो हो, बेटी नै चा बड़ी स्वाद बणा राखी है। बाबू, इसनै घणी मत ना चढ़ाओ, कदे हवा में आ जा। आच्छे काम तो बड़ाई करी जागी बेटा, मंजू तो सच में बढ़िया चा बणावै सै। अरे मंजू तो घणी ए बढ़िया चा बणावै सै, तू भी बणाणी सीख ले बोड़िया तै। देख ले माँ, मेरा बाबू इतने साल तै तेरे हाथ की चा पीता आया सै, अर आज तन्नै न्यू कह सै कि तू भी बढ़िया चा बणाणी सीख ले। मौके पर चौका मारण की तो इसकी पुराणी आदत सै बेटा, अर मन्नै तो भतेरे दिन बणा ली, इब तो मंजू बेटी के हाथां की पीणी सै। मंजू बेटी के हाथां की पीणी सै, कदे कदे तू भी बणा लिया कर, कदे इस बोड़िया की रेल बणाए राखै। ना बाबू, मेरी माँ नै घणे साल काम कर लिया, इब आराम करेगी। हाँ बाबू, मेरी माँ नै काम ना करण द्यूँ इब मैं, काम तो सारा मैं आप कर ल्यूँगी। ठीक सै बेटी, इसा ए विचार राखिए, हम तो न्याल हो जाएंगे। मैं एक बार जा के आऊँ सूं। हाँ, जा आ, म्हारै तो आसां की बाजी, और तन्नै काम भी के सै? देखो रे, पूरे दिन बैठी रह सै, खाट नै तोड़े जा सै अर मेरे पै टोंट मारै सै। माँ, मेरे बाबू नै तू बैठी ना सुहावै। ले बेटा, मैं तो खड़ी हो जांगी, यो राजी रहो। ना, बैठी रह, क्यूँ उठै सै? अरे सत्ते भाई, राम राम। राम राम भाई, राम राम। अरे के बात, हाथ तो मिला ले। ना भाई, हाथ ना मिलाऊं। के बात रे? भाई तू टिप टॉप बण्या हांडै सै, मेरो मैल तेरे हाथां सड़ जा। ओ तेरे की, साफ सुथरा रहण में भी दिक्कत होगी। साफ सुथरा की कोई बात कोन्या, तू तो फैशन में बड़ रह्यो, बुढ़ापा में। सत्ते, के फैशन कर लिया भाई इसा? भाई, इससे ज्यादा और के फैशन करेगो? जमींदार आदमी होते हुए भी तू हीरो बन रह्यो। भाई रे, चाले कर दिए तन्नै भी। चाला के कर दिया भाई? बुढ़ापा में भी तू जवान बनना चाहवै है। राम राम भाई, गलत गाड़ी की टिकट ले गया था मैं तो। भाई, तेरा कसूर कोन्या, साची बात भूंडी लाग्या करै। काकी, राम राम। हाँ, राम राम ए पूनम, आ जा। और काकी, के कमा री सै? ओहो काकी, तू के कमा री? कमा तो मेरी दोराणी रही सै। ये ठीक कह सै पूनम, मैं तो काम कै हाथ ना लाती। या तो बहुत गलत बात सै काकी तेरी। हाँ ए, इसा के गलत कह दिया मन्नै? इसतै गलत के होगा काकी? तू बैठी रह सै, मेरी दोराणी सारा दिन काम करे सै। बेबे, काम मैं करूं, बैठी रह मेरी सासू। जब मेरे किमे दिक्कत कोन्या, तो तेरे के परेशानी हो रही सै? ए, नई नई आई सै, जब ए बोले सै, थोड़े दिन में तन्नै परेशानी होवेगी। क्यों अपनी सासू की आदत बिगाड़े सै? गलत अर ठीक का पाठ तू पढ़ावैगी हमनै? म्हारा काम हमनै करण दे, तन्नै इस बात तै कुछ नहीं लेणा, कोए करो इस काम नै चाहे। जा रे, तू आराम कर ले, घणी लुगाइयां की बात ना सुण्या करे सै। देवर, मन्नै तेरे तै के कह दी जो बम की तरियां फुट्या सै? ठीक पाट्या सूं, तू के चौधरण बण कै आई म्हारे घरां? हमने तेरे तै बूझनी पड़ेगी कि मेरी माँ काम करेगी कि मेरी बहू? देवर, घणा पाट पाट के तो आवै मतना, इसमें के गलत कह दी? काकी का भी फर्ज बणै है थोड़ा बहुत काम करण का, मंजू के लिखणा राख्या सारा। ए, तन्ने तो बहुत दया आई मेरी, मन्ने इसी दया की जरूरत ना सै, या दया किसे और पे दिखाइए। ए पूनम बेटी, तेरा काम कर ले, क्यूँ म्हारे सिर नै होवै सै? आई थी बैठण खातर, खामखा ही के रखे राग छेड़ के बैठगी। ले काकी, मैं तो चली जाऊंगी, पर साची बात हमेशा कड़वी लाग्या करे। और साची ए तू कह सै। अरे जाण दे ना। ठीक सै माँ, मैं भी काम करूँ सूं। अरे के हंगामा कर रख्या सै? वा पूनम भी बड़बड़ करती जा थी। हमने तो किमे हंगामा ना कर रख्या, या पूनम ए आके तेरहमीं बात करे थी। अरे जब किमे बात भी होगी। बात के बाबू, मेरी माँ तो न्यू बोली कि काकी तू काम ना करे, वा एकली लागी रह सै। भाई, चर्चा तो चाल्या ही करे, अर जै या थोड़ा बहुत काम कर ले, तो तेरी माँ का के बिगड़े सै? मेरा तो कुछ ना बिगड़े, अर ना मैं काम तै डरती, पर के करूं, वा बहू मन्ने करणे ना देती। माँ, मैं तो ना करण दूं काम, मैं आप कर लूंगी, आप बस आराम करो। ना बेटी, थोड़ा बहुत काम इसने भी कर लेण दिया कर। तुम सासू बहू तो राजी सो, लेकिन गांव आळां का भी तो देख, न्यू कह देंगे, अक या तो सारी हाण बैठी रह सै, अर ई बहू ने धंधे में पहले राखे हैं। तो बाबू, आपां गाम ने देख के जीवांगे? बेटा, तन्ने ना बेरा, समाज में ने भी देख के चालना पड़े सै। ले तो, मैं तो इब्बे लाग जांगी, अर म्हारी तो देखी जागी, गाम आळे राजी रहो। राजकुमार भाई, राम राम। राम राम भाई, राम राम। और ठीक सै विजय? अरे मैं तो ठीक सूं, पर तेरे के होया? अरे मेरे के होता भाई, मैं तो कति ठीक सूं। ना भाई, ठीक तो कोनी लागता। छोरा के ब्याह में घणा खर्चा लगा दिया दिखे, कर्जा चढ़ गया। अरे विजय, तन्ने कर्जे आला ढंग क्यूकर लाग्या भाई? अरे तू तो कति बण्या ठण्या रह्या करता, अर इब तो कति पाटे होड़ कपड़े पहर रह्या सै। मतलब घेर लिया गरीबी ने। भाई कसूता काम हो गया रे गाम का भी, किसे ढाल नहीं जीण दे, के पहरूं के ना पहरूं। भाई दुखी हो गया दिखे, टोटा नफा तो नुए चालता रह्या करे। अरे ओ जकोई, क्यों ठाडे म दाब इस टोटे ने बांधे सै मेरे? मेरे तो मौज सै सब क्याहें की परमात्मा की दी। सब क्याहें की मौज सै, तो क्यों गरीबी दिखावे सै? ढंग के कपड़े पहर ले, बांस आने लाग रही ना मैं ते। देखिए, कदे बेहोश हो जा। राम राम। इसने इब्बे बेरा पाट्या सै पैसे जोड़न का। ए, के कर रही सै बेबे? ए, सुमन ए। हाँ। के करूँ थी बेबे? यो है घर का काम। चल बैठ के बात करांगे। आजा। चल। हो तो रहा है बेबे, यो कति जुल्म है। इसा के हो गया? इस तै फालतू और के होगा? बहू आ रही है और फिर भी मेरी जेठानी ने काम करना पड़ रहा, आराम करती होगी वा। ए ना ए, बहू तो काम करे ए सै, पर थोड़ा बहुत मैं भी कर लूंगी, मेरा किमे घट जाएगा? बेबे, मेरे बहू तो ना आई है, पर मन्ने बेरा सै आजकल की बहू किसी सै, क्यों झूठ बोले सै? बहू ना लावे काम का हाथ, सारा काम तेरे धोरे करवावे सै। बेबे, मैं तो अपनी मर्जी तै लाग रही सूं, मेरी बहू इसी ना सै। ए, मैं कित्ते चर्चा ना करूं, तू क्यों डर रही सै? अर बाकी बहू जिसी सै ना, उसका तो मन्ने बेरा पाट लिया, तेरा हाल देख के न। काकी, तन्ने तो बहुत बेरा पाट्या मैं किसी सूं, बहुत परखै सै। ए, तू तो बहुत बोलणी बहू सै, तन्ने शर्म नहीं आती? मैं तेरी काकी लागू सूं, बोलना सीख ले। काकी, बोलना तो तू सीख ले, मन्ने खामखा बुरी बताण लाग रही। ए, बुरी में कसर भी के सै? तू तो बैठी अर मेरी जिठानी काम करण लाग रही। ए सुमने, मन्ने बेरा सै मेरी बहू किसी सै, तेरे तै प्रमाण पत्र लेने की जरूरत ना सै। गधे की आंख में घी घाल लै, न्यू कह मेरी फोड़े दी। मैं तो तेरी भलाई के कहूँ सूं अर तन्ने मैं भूंडी लागू हूँ। मन्ने इतनी भलाई की जरूरत ना है, अपना काम करे। काम तो तू कर ले, ना तो तन्ने बहू रोटी ना देवेगी। तो काकी, थारे खाण भी ना आवे मेरी माँ, अर रोटी तो मैं ही दूंगी। अर मेरी माँ काम तो अपणी मर्जी ते करे सै, मैं ना कहती करण की। हाँ, ना कहती, क्यों बातां के पकोड़े से तारे है? ए, हम तो पकोड़े ते काम चला लेंगे, तू बना ले हलवा जाके। जा, चली जा, क्यों म्हारे सिर हो रही सै? ए, मैं तो चली जांगी, सिर तो तेरे या बहू होवेगी। काकी, किमे घणी ए बोले सै। ए, डट जा बेटी तू, क्यों इसके गेला माथा मारे सै? इसके कहे तै के बुरी होगी? मैं तो अपणी बहू नै बेटी बरगी मानू सूं। ओहो बेटी, डरती बोले है तू, मन्ने बेरा है। ए, जा ना तू, देखी ना इसी शेरनी। मैं तो शेरनी ए सूं, तू बन के रह ले गादड़ी। माँ, कौन थी या? मैं तो रोळो सुन के आया सूं, सोचा था। अरे कौन थी? वा जागे की बहू थी। के कह थी, के रोळा था? रोळा के था? न्यू आके खामखाई थूक बेलोण लागी। न्यू कह सै, बहू तो बैठी सै अर तू काम करे सै। फिर सुना दी होती माँ आच्छी आच्छी, म्हारे घर में वा के चोदण लाग रही सै। बेटा के सुना दे, भूंडा गेला भूंडा ना होया करे सै। फिर हम क्यों सुना किसे की? हम किसे का लेके खा रहे सां? ए बेबे सुमन, कल मैं मंजू घर के गई थी। हाँ। फिर? फिर के थी, गई जब वा बहू तो काम कर लाग रही थी और उसकी सासू बैठी थी। मैं बोली, काकी, थोड़ा बहुत काम कर लिया कर, सारा दिन बैठी रहे, या मंजू एकली काम कर लागी रहवे। ए ओ मंजू तो मेरे सिर पर आई, नू बोली कि मैं तो आप कर लूँ मेरा काम, मेरी सासू तो बैठी रहेगी। रहण दे ने, नरे झूठे सै। मैं उनके गई थी, अर वा बहू तो सोफे पे बैठी फोन चलावे थी, अर वा उसकी सासू लाग रही थी बर्तन धोने। ये बहुत झूठे हैं तो। वा आगे किमे दिखावे अर पाछे किमे पावे। ना, ये दुनिया का कति नाश जा लिया, कदे आगे किमे अर पीछे। अरे के हो गया, के बात हुई? आजा बाबू। होया के, हमने तो या दुनिया दुखी कर रही सै। मतलब? मतलब के, वा जागे की बहू आई थी, न्यू कह सै अक बहू बैठी सै अर तू काम करण लाग रही सै। बताओ बाबू, इब मेरी माँ काम करे तो लोगां के दिक्कत है अर ना करे तो दिक्कत है। समझ में नहीं आ रहा बाबू, इन लोगां का के करां अर के नहीं करां। अरे मेरे भी समझ में ना आ रहा। जै मैं नए लत्ते पहर ल्यूं, तो न्यू कह यो इब जवान बनेगा, अर पुराणे पहर ल्यूं, तो टोटा दिखावे सै। भाई समझ में नहीं आता इन लोगां का के करया जा। कुछ ना करया जा लोगां का, जितने मुंह उतनी बात। साची कहे सै भागवान तू भी, अपणी गैल तो वा बणगी। के बाबू? एक बै बेटा भोला पार्वती नंदी महाराज नै लेके दुनिया की सैर करण लिकड़ गए। फिर के होया? होणा के था, महादेव पार्वती नंदी पे बैठे दोनों जाण लाग रहे थे, आगे मिल गए दो चार। न्यू बोले, देखो रे, दोनों ही बूढ़े बैल पर टंग रहे सैं, इन्हें कती शर्म नहीं आती। फिर बाबू? फिर बेटा भोला महाराज तो नंदी का जेवड़ा पकड़ के चालता रहा अर पार्वती जी ऊपर बैठी थी। आगे? आगे दो चार और मिल गए। वे के बोले बाबू? न्यू बोले कि यो मोड्डा तै लुगाई का गुलाम सै, या तै बळद पे बिठा रखी सै अर आप पायां चाल रहा सै। फिर के करया भोले बाबा ने? फिर के, भोला महाराज नंदी पे बैठ लिया अर पार्वती जी पैदल चालण लाग गई। ओहो, इसते आगे बाबू? फिर के बेटा, आगे दो चार और मिल गए। न्यू बोले, देखो रे, मोड्डा तो ऊपर बैठा सै अर या बीरबानी की जात पायां चला रखी सै। लोग भी कसूते हैं बाबू। फिर बाबू? फिर भाई, दोनों अपने पैदल चाल पड़े अर नंदी महाराज गैल गैल। फिर तो लोगां ने कुछ ना कही होगी। लोग ना कह कुछ, इसा हो सके सै? फिर न्यू बोले, देखो रे, आच्छे मूर्ख सैं ये तो, सवारी गैल ले रहे सैं अर फिर भी पायां चालण लाग रहे सैं। इसका मतलब तो यो सै, लोगां ने किमे न किमे कहण तै मतलब। हाँ, लोगां का तो वो काम सै, जै हमने किमे कर लिया, तो न्यू कहेंगे यो करणा नहीं चाहिए था, अर जै ना करया, तो न्यू कहेंगे यो तन्ने करणा चाहिए था। ठीक कह सै बाबू, जितने मुंह उतनी बात। आपां जीवांगे अपने ढंग तै, लोगां की सुण सुण के तो पागल हो जाएंगे। सही कह सै बेटा, गलत काम करणा नी अर दुनिया तै डरणा नी। डीएचएम संस्कार देखने वाले सभी दर्शकों को डीएचएम परिवार की ओर से राम राम राम। तो दर्शकों, ये था हमारा एक छोटा सा प्रयास सामाजिक बुराइयों को दूर करने के लिए। देखना दोस्तों, हमारे हर घर के अंदर, जब हम देखते हैं, जब हमारे घर के अंदर किसी दूसरे इंसान का आना जाना होता है और वो अपनी चौधराहट लगाना शुरू कर देता है, अपनी चलाना शुरू कर देता है, और हम सब उसकी अच्छी बुरी बातों को मानना स्टार्ट कर देते हैं, तो उसका नुकसान हमें अपने परिवार के अंदर दरार पैदा करके भुगतना पड़ता है। इसलिए सभी से डीएचएम संस्कार की तरफ से एक निवेदन है कि भाई, कोई भी अपने रिश्ते निभाओ, चाचा, ताऊ, भाभी, माँ, जो भी हमारे रिश्ते हैं, उन रिश्तों को निभाओ। साथ में अपने परिवार के अंदर एकता बना के रखो, अपने परिवार के अंदर सुख शांति बना के रखो। और हमारा जो चैनल है डीएचएम संस्कार, दोस्तों, हम औरों की तरह कोई ऐसा प्रोजेक्ट नहीं बनाते जिसे हम अपनी माँ, बहन, बेटी के साथ बैठ के नहीं देख सकते। हम उम्मीद करते हैं कि आप इसे ज़्यादा से ज़्यादा अपने लोगों के अंदर शेयर करोगे, सब्सक्राइब करोगे, और हमसे जो भी गलती होती है उसको आप कमेंट के माध्यम से हमें बताएंगे, ताकि हम उस गलती को आगे ना करें। इस कहानी के माध्यम से भी हमें शिक्षा देने की कोशिश की है कि गलत काम करना नहीं और किसे तै डरना नहीं। जय हरियाणा। जय हरियाणवी।